ओम शांति। वंडरफुल शिव भगवान के वंडरफुल कार्य में हिस्सेदार बनने वाले, भगवान के साथ पार्ट बजाने वाले भाग्यशाली बच्चों का, जो अपने घर परिवार को छोड़कर आए हैं, आराम और जरूरी काम छोड़ के आए हैं, तू तू मैं मैं करके भी आए हैं, अड़ोसी पड़ोसी की नजर बचा के भी आए हैं, किराया लगा के आए हैं, गर्मी को सहन करते हुए आए हैं और भी बहुत कुछ करके आए। तो इस आने पर राजी होके भोला भगवान आपको सुखी बनाता है, आपके सब बोझ अपने ऊपर ले लेता है, डबल लाइट बनाता है, फरिश्ता बनाता है, देवता बनाता है। तो ऐसे लाडले मीठे बच्चों का स्वागत है। आज इस रविवार को बाबा के बारे में कुछ जनरल बातों के बाद, क्योंकि बाबा की क्लास भी, पढ़ाई भी, सब कुछ वंडरफुल है। इसमें एक हफ्ते के बच्चे भी हैं, बिल्कुल नए भी हैं, छोटे बच्चे भी हैं, बुजुर्ग भी हैं, भाई हैं, माताएं हैं। ये बड़ी वंडरफुल क्लास है। और सही मायने में तो ये यूनिवर्सिटी तो ये है, वंडरफुल यूनिवर्सिटी है। और सब एक ही क्लास में। 50 साल से पढ़ रहा है, वो भी वो ही पाठ पढ़ेगा। पहली बार आया है, वो भी वो ही पाठ पढ़ेगा। अजीबोगरीब पढ़ाई है भगवान की। और तुलना करें उस पढ़ाई की, इस पढ़ाई की, इसमें क्या बना रहा है भगवान पढ़ा के? राजा बना रहा है। राजा बेटा, राजा बच्चे, ये अब की रिवाज है। नौ तो उए कंडे आए, किसे का बेटा राजा बने है? लेकिन भगवान के बने, इसलिए आप सब राजा बच्चे हो। भगवान कब है? अर 1 घंटे की पढ़ाई, और दुनिया की पढ़ाई सारा दिन स्कूल में, सारा दिन कॉलेज में, कोचिंग में, ट्यूशन में मार गिरे बच्चे, पढ़ाई ने मार गिरे। और फिर बने के? मन करे चपड़ासी भी ना बने। गजब की बात तो ये है, इतनी मेहनत के बाद भी वहां बिड़ांदे हैं डीजा, ना घर के रहे ना घाट के। घरां उनका काम करण की आदत छूट गई, नखरिया में। बाहर मिले नहीं कोई अच्छी नौकरी, बस किते के भी ना रहे, प्रॉब्लम और हो गई। हर एक कसूती प्रॉब्लम आजकल बन गई। जो रद्दी रह गए पढ़ाई में, पढ़े नहीं, उनके ब्याह हुए ना, उन्हें किते किते तो मोल लेने पड़े। भाई वो फलाना लिया उस गांव में, 5000 में लिया, ले भाई 1-2 हजार तू मुनाफे के ले ले, ये उस पर लिया है। डांगरा की डाल। उन गैल बन रहे, और वह भी कोई हफ्ते का ब्याह है, कोई महीने का ब्याह। ये पता चला, एक आदमी तीन स्टेटां का ठेकेदार, पंजाब, हरियाणा, राजस्थान का। वा टोहले हैं भई कौन कौन एडी ठाई हैं, बाट देखे ना एडी ठाई, कोई आ जा। नकली, लड़की भी नकली, उनके माँ बाप नकली बना रहे, मामे फूफे नकली बना रखे, सारे रिश्तेदार नकली, पूरी एक बस भर के चालो। ब्याह करना हो, ज्यूकर आजकल कर ले हैं ना भाई, थम भी आड़ै आ जाइयो, शहर में बना रखे हो, के बोलो ना, हाँ, बैंकेट हाल। थम भी आ जाइयो, थम भी आ जाइयो। तो वो तो ये अपनी बस भर ल्यावैं, ज्यूकर सांगी अपनी बस भर ल्यावैं, वो भर ल्यावैं, नकली है सारे, दिहाड़ी पर। देखा कदे बाबू माँ दिहाड़ी पर आ जाएंगे बन के, एक दिन के इतने भाई, दो दिन के इतने, जचा देंगे न्यू कि भाई ये तो सही, इनका सारी चीज सै, सै एक भी ना। और वो दिहाड़ी कड़े तै मिलेंगी, वो सिखाई हो है, एक हफ्ता तू रह जाइए इनका बटोल के नर चंपत हांडी जाओ फिर। वह पीसे किसे पा 2 लाख, 5 लाख लिए हम, वो बांट लें अपनी दिहाड़ी में, यूं सौदा। बेरोजगारी के सही। हैं? बेरोजगारी सही। हाँ, यू रोजगार है उनका तो यू हाल। और जो बढ़िया है, खूब रात दिन जुटे रहे, Burn the candle both ends कहा करें ना, रात ने पढ़ी गए, दिन में पढ़ी गए। चश्मा चढ़ गया मेरे ही डाल। उन्हें माँ बाप बेकार लागण लागे, अक किन्ने के बेरा, अपनी पसंद के ब्याह करांगे। बेरा पड़े नहीं, छोरा देख लिया, वो भी झूठा था, ना था मुसलमान, ना हिंदू धरा, और देखण की जरूरत ना समझी उनने। बस, बस, मैं तेरा, तू मेरी, दुनिया जले तो जले। यो गीत पक्का कर दिया। हमने किसी से लिया क्या? हमको किसी ने दिया क्या? हम किसकी परवाह करें क्यों? सबने हमारा किया क्या? बस, किया कराया सब बेकार। वह ऊँ कर ले, बिना ए तसल्ली करी। भाई, यो भी लाग रहा है, यो भी इसी पोस्ट का है, मैं भी डॉक्टर हूँ, या भी डॉक्टर है। कर लिया, किसी की पूछ नहीं। उनका बहुत बुरा हाल है। वो हनीमून मनाण जाएंगे, उड़ै फेंक आओगे, एक जना दूसरे ने फेंक आओगा। आजकल देखा होगा ना, राजा रघुवंशी, इसे इसे घणे हैं, रोज हुए युवा। तो घणे पढ़े लिखे जो अपने आप को इंटेलिजेंट और काबिल समझे हैं, यू भरम है, यू अहम और बहम। यू जब लिकड़े, जब एक मर जा, एक ने मार दे, दूसरा जेल में, जब लिकड़े यू बहम। तो यू हाल है इस समय समाज का। और जिस गैल बन जा, उसके माँ बाप पर के बीतेगी, या आप कल्पना कर लो। शुक्र समझो कि आप गैल नहीं बनी है, लेकिन पड़ोस में आग लाग रही हो तो पतंगा किसी टाइम भी आ सके, नकल करें। तो इसे मामले में भाग्यशाली वो हैं जो भगवान कानी लागते। इन सारे झंझटां तै बच भी जाएंगे। अब विचार करो, भगवान क्यों आया? भगवान क्यों आया? उसने तो बता दी मैं क्यों आया, बता दी ना। अक मेरे बच्चे हो तुम। और देवता थे, उनकी या हालत होगी। उनने फिर दोबारा उसी पद पर बिठाण खातर, उन्हें देवता बनाण खातर आया हूँ। या दुनिया बिल्कुल कंडम होगी, खराब होगी, किसे ढाल की नहीं रहण जोगी नहीं रही। इसने नई बनाण खातर आया हूँ। या दुनिया बन गई कांटों का जंगल, और इसने बगीचा बनाण आया, जिसमें दुख नाम की चीज नहीं होगी, जो करीब सुख नाम की चीज नहीं। सै सुख सिर्फ एक रह रहा है, पड़ोसी का घर जल जा तो थोड़ी सी बार जी राजी हो जा, यू सुख रह रहा है। ऊपर तो जावां तो गए झूठे झूठे आंसू ना हो तो थूक ला के बैठ जावांगे अपने। लेकिन थोड़ी देर का यू सुख है, बाकी सुख नहीं बचे। अगले के पड़ोसी का फायदा हो जा, उसका छोरा सिलेक्शन में आ जा, फिर म्हारे बड़ा दुख हो जाएगा। इब दुख सुख की ये परिभाषा है। तो भगवान कहे, मैं इसने मिटा के और सच्ची दुनिया, पवित्र दुनिया बनाण खातर आया हूँ। और काम तो मैं कर लूँगा, कोई मुश्किल कोनी, आसान है, चुटकी बजाण दी, प्रकृति भी बना दूंगा ठीक। घणी मेहनत लागेगी। वो जो देवता थे, जो मंगते होगे, भूल गए अपने आप ने, हम देवता थे, उनने ठीक करण में जोर लागे, उनने पढ़ाण में हंगा लागे मेरा। इसमें पूरा संगम युग इसे काम खातर है, पढ़ाऊँ हूँ न, देवता बनाण की पढ़ाई पढ़ाऊँ। और उसमें सिर्फ एक बात है कि तुम अपने टाइम पर आ जाओ, क्लास में आ जाओ। और जो थामने नियम बताऊँ हूँ, थारे फायदे खातर बताऊँ, बचे रहोगे। जिस तरह मोटी सी है एक नियम, भाई बाजार का कुछ ना खाइयो, क्यूकरा कितने हैं बाजार की चीज खा के मर जा, तो बचा अपना ही होया ने। अब जो किमें खाणा अपना घरां बना के खा लो। तो इस ढाल के हैं परहेज, सावधानी है, बचे रहोगे। अब भगवान ने तो बता दिया, अब आप बताओ आप किस लिए आए हो? आप क्यां खातिर आए हो? भगवान का और आपका लक्ष्य एक सै, अक आप पंचर लुआण आए हो? अक भगवान मेरी उसमें पंचर हो गया, ट्यूब में पंचर लाइए मेरे। यू करके दिया मेरे छोरे का फलाणी यो हो गया, उसका करिए, यू पंचर लाण के सारे काम है। घर में फलाणी चीज ठीक कोनी, यू करिए मेरा। ये चुटमुट चीज सी हमने भक्ति में ये करवाई है। कुछां ने या कही है कि तू आवेगा जब तेरे बन जावांगे, तू कहेगा न्यूए चालांगे। आप उन मत होने चाहिए मेरे ख्याल में। जो उससे मिलेंगे, उसकी पढ़ाई पढ़ेंगे, उनका लक्ष्य तो बाकी और रह गए। इब तो आप तो भी हल्की क्वालिटी के ही बाणे रह रहे हैं। सबसे पहले तो वह आ लिए जिन खोज थी, अके भगवान जिसकी इतनी महिमा है, अक वो न्यू कर दे, वो न्यू कर दे, वो सब किमें कर दे। वो सै कड़े, उसते फेटां। नंबर एक क्वालिटी तो वो थी, उन्हें और कुछ नहीं चाहिए था। वो सब किमें करणिया एक है, वो सै कित, उसने टोहां। वो भक्ति में भी टोहण लाग गए थे, बिना एड्रेस, कोई फोन नंबर नहीं था भगवान का, ना एड्रेस था, फिर भी टोह ही गए। हिम्मत है उनकी, सब किम छोड़ छाड़ दिया। देख लिया उन्हें थोड़े दिन में इस गृहस्थी में के है, भरतरी हरि कैसे, राज भी था, सारे ठाठ थे, बुध कैसे भी लिकड़ गए। उनने देख लिया, यू तो चक्कर काटना है, तड़के उठो, पी लो चा, बना लो नाश्ता भाई, सारा दिन ताता करी जाओ, चूल्हा जलाओ, फिर बर्तन धोए जाओ, सांझ ने पड़ के सो जाओ। कदे कौन सा बालक रूस गया, कदे रो पड़्या, कदे हंस पड़्या। ए ले, उन्हें में लटा पीन दो चार बालकां, उम्र होगी पूरी। के टारगेट हुआ यो? फिर मर गए, फिर नया जन्म हो गया, फिर वही खेल। न्यू कितने जन्म और कितनी लंबी उम्र हो, इसका के ओड़ावा है? इस समय रह गए। ये भगवान ने बताया है कि मैं आ गया और मेरा फायदा ठाओ। मैं जिस काम आया उसमें मददगार बनो। हर एक का मदद मांगे है, बाकी न्यू कहे थारे सारे काम मैं कर दूंगा, सारे। कितने भारा लाग देऊं थमने, उस खातिर बहुत आसान है, कति आसान उसके लिए। म्हारे बस के नहीं थे, बहुत से काम इसे थे। म्हारे बस की तो औलाद ए कोन थी, अक्सर किसे के बस की, किसे के बस की हो तो ल्या के दिखाओ, नहीं दिखा। आड़े ते आड़े तो हत्था भी कोनी, आड़े के मारिए हैं। बढ़िया बात सुना के, आच्छे हलवा खुआ के न घरां भेजा, आड़े भी कोनी आके दे। अक या माँ कहवै क्यों है मन्ने? तेल बरगे छींटे लागे। तो उस औलाद ने थम फिर भी लिपटा रहना चाहिए, धक्का मार के पुरानी दुनिया में ता दे। उरा नहीं आना तो उसका जब ब्याह होंदा हो तो कर करा के ने उरा दुनिया में भेजो जा। और फिर 5-4 साल हो जाएंगे ने, जब उसका दो तीन बालक हो जाएंगे, एक आँख मरे, एक हाथ मरे, एक सणक लटकदा होगा, जब न्यू कहेगी, एक बार मन्ने ले चल, मन्ने भी आबू दिखा दे। जब आओगी समझ में, इतना कोनी आवे। समझ में आ गई? तो यू तो सब खातिर बोल्या हूं मैं, जो नए नए आए, जिनने बेरा पड़ जा भगवान के चीज से मामूली नहीं है, कोड बड़े किसे किसे काम करण बिना भाड़े आया। म्हारे पा कुछ नहीं मांगता, उसका शरीर है कोनी, शरीर कोनी, उसने क्या खुआओगे? ना खाना दे सकते, ना उसने लत्ते दे सकते, पहरेगा किते? निस्वार्थ, निस्वार्थ सेवाधारी, इसा सर्वेंट कदे भी ना मिले। और काम सारे कर दे। एक ने भी न्यू कोनी कहा, भाई, या समस्या तो मेरे बस की कोनी। जो डॉक्टर कह दे, भाई, तेरी बीमारी मेरे बस की कोनी, ना या जा। गोली गाली खाए जार, खांदा खांदा मर। लेकिन भगवान नहीं कहंदा, कितनी बड़ी बीमारी समस्या हो। आपने लिख्या चित्र है, बच्चे चिंता ना करो, मैं बैठा हूं। या कोई कहीं था, मैं बैठा हूं, तू चिंता क्यों करे? वो है अथॉरिटी। तो ये बात थी नया खातर भी, और पुराना का जिनके माटी ही चढ़ रही होगी, उसकी भी धूल सी उतर जा। ये बात।